जी प्रणाम। खबर मगही में अपने सबके स्वागत है। अपने सब देख रहे थे खबर मगही, खबर सब भाषा अपन, और हम ही संजीत बख्तरिया। आज हम ही सारण, बिहार के सारण जिला के मढ़ौरा चीनी मिल के पास अपने पीछे खंडहर देख रहे थी हो। चीनी मिल के बारे में कहल जा है कि एशिया महादेश के पहला चीनी मिल है, जेकर शुरुआत 1903 ईस्वी के आसपास होल और 1994-95 तक की चीनी मिल चलल। लेकिन आज अपन बदहाली पर आंसू बहा रहलन है। ई चीनी मिल कभी बिहार में चीनी उपजावे में अपन योगदान देहल और उस समय के दौर के चीनी मिल हल जब कहल जाहल कि बिहार पूरे भारत में 40% चीनी उपजावा है और आज बिहार चीनी 4% है। और इस चीनी मिल के बदहाली देखो कि ऐसा हालत है कि लोग यहाँ से रॉड, जो यहाँ पूरा रॉ मटेरियल पड़ल है, बेकार के सामान है, ओकरा काट काट के फेंक रहलन है। आज तक चीनी मिल के चालू करे के कोशिश तो होल, लेकिन उ ढकोसला साबित होल। 2007 में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार भी चीनी मिल चालू करवे के बात कहलन, लेकिन उ ना हो पाल। कोशिश होल, कोशिश तो इतना होल कि घोषणा कर दिल गेल कि चीनी मिल चालू होत, और आलम ई होल कि आसपास के किसान अपन खेत में गन्ना के तारी लगैलन और बाद में उनका औने पौने भाव में जहाँ तहाँ बेचे पड़ गेल। कितना के तारी खेत में ही सड़ गेल, कुछ ना हो पाल। यहाँ तक कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी भी 2014 में कहलन कि हम मढ़ौरा चीनी मिल के चिमनी से धुआं उठते देखल चाही, लेकिन आज 6 साल बीत गया के बाद भी जस के तस है। और देख सकहु कि पीछे बहुत सा कचरा के अंबार लगल है, कैमरा तो वहाँ दूर तक न दिखत। कुछ लोग आप अभी भी छेनी हथौड़ी लेकर के काटे तोड़े में लगल है। अब बात हुए है बिहार में रोजगार के, बेरोजगारी की के, तो आप समझ सकहु कि बिहार में अकेले 40 से ज़्यादा चीनी मिल है। यदि वही चीनी मिल चालू हो जाता है तो कम से कम 20 से 25 हजार लोग के सीधे रोजगार मिलते हैं। और सबसे बड़ बात यह है कि बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार रोना रोवहत कि हमरा ही जमीन के कमी है, तो ये कैंपस सैकड़ों एकड़ में फैलल कैंपस है। यदि देखूँ आसपास कभी मौका मिले तो घूम के देखूँ, कम से कम 200 एकड़ से कम एकड़ जमीन न है। अब लगा है सरकार के कि चीनी मिल चालू ना हो सके है, तो आखिर का है, ये सवाल है। और ये सवाल सरकार से भी है और अपने आप सब से है, ये खबर मगही के माध्यम से, कि आखिर अपने सब भी काहे चुप शांत बैठल हथी, सरकार भी काहे चुप शांत बैठल है। और जब बात हुआ है जमीन के, तो यदि चीनी मिल ना चालू कर सका थी तो एकरा में और कुछ भी चालू हो सके है, जेकरा से बिहार में रोजगार के अवसर आते। चीनी मिल अगर चालू हो जाए तो सर पता नहीं कितनों को रोजगार अवसर प्राप्त करेगा, कितने जो मतलब कितने यहाँ पे किसान हैं जो खेती बाड़ी कर रहे हैं उनको कितना फायदा होगा, है ना, कितना गन्ना लगाया जाएगा। अगर अगर ये चीनी मिल खुल जाने से कितने युवा को रोजगार मिलेगा, ये सरकार को पता नहीं है। सरकार अपनी आती है जाती है, वादा करती है, लेकिन पूरा नहीं कर पाती है। ये चीनी मिल अगर चालू हो जाए तो सारण का कितना नाम रोशन हो सकता है पूरे भारत में, पूरे बिहार में। ये बहुत अच्छा मौका है, ये बहुत सुनहरा मौका है। अगर ये चालू हो जाए तो बहुत सारी बेरोजगारी यहाँ से जा सकती है, बहुत सारे किसान का वो मतलब हो सकता है, बेनिफिट हो सकता है। गन्ना का खेती होता है तो सारण मिल, चीनी मिल, मटन मिल, शराब मिल और तेल मिल जो है सब मिल चलता रहता था। अब जब मिल धीरे धीरे लूटने पाटने में सब खत्म कर दिया है। जितना मैंने में अथी है, मालिक लोग हैं, सब में नेता लोग हैं, सब अपने में फुटमत कर कर बस मिल को बैठा दिया है। उतना गरीब आदमी है, सब इन्हें उन्हें कर रहा है, इन्हें उन्हें भटक रहा है। चलेगा तो आदमी, गरीब आदमी या अमीर आदमी, सब में या 10 रुपया पर खटो या 5 रुपया पर खटो, ये में सब लोग में जुड़ा हुआ रहेगा। अपने क्षेत्र में रह के काम करेगा, अपना क्षेत्र में रहेगा, अपना भी विश्वास भी रहेगा कि चले हम इन्हें उधर नहीं भटकते हैं, हम यही कारखाना में खट कर दूगो रोटी हम लोग प्राप्त करते हैं। गन्ना से खेती होता था, अब क्या होता है? अब कुछ नहीं होता है, दिन रात में चोरी होता है। जहाँ पहले लोग गन्ना उपजाते थे, अब क्या करते हैं उस खेत में? उसमें अपना बोते हैं, गेहूँ बोते हैं। की बात किया जाए तो मतलब मढ़ौरा का चीनी मिल बात किया जाए तो यहाँ का जो मटन बनता था विश्व में विख्यात था। और बात किया जाए तो यहाँ के किसान लोग भी काफ़ी इससे परेशान हैं। जितना भी सरकार आई वादा करती है लेकिन कोई पूरा नहीं करता, इससे काफ़ी लोग परेशान हैं। ये हालत देखो, जो मेन मशीनरी है मढ़ौरा चीनी मिल के, तो एकरा देख के बस एक ही आवाज़ अतो तो अपने के दिल से कि सरकारी मशीनरी इतना जर्जर हो गए है, इतना खराब हो गए कि सरकारी मशीन के रक्षा तक न कर सके है और लोग एकरा काट काट के पेट चलावे के जुगाड़ कर रहे हैं।